देवांचं देईन फॉल जगशी सोजेस Bhagavati Maria नमान बरे कुटपण भरले मी तुझे संगत आश्रय आम्ही तर तुझं देवांचं देईन फॉल जगशी सोजेस Bhagavati Maria Devache नमान बरे कुटपण भरले मी तुझे संगत आश्रय आम्ही तर तुझं देवांचं देईन फॉल जगशी सोजेस Bhagavati Maria Devache नमान बरे कुटपण भरले मी तुझे संगत आश्रय आम्ही तर तुझं देवांचं देईन फॉल जगशी सोजेस Bhagavati Maria Devache महिमा अपनी पिता कनि पवित्र आत्म्या Shadi Sada Sada Sarvata Amen. Tiam Jesu देवा कल्या बडव्या मुझे रखण्या सरकी चिदयन मका दिलाय तुझ्या तबेन मुझे मोत सुवडाय मका राग संभाळ आणि सदै आमेन सस्ता सविषय उदितांका ये सोम्या आणि निरंतर प्रकाशांचे पंकोंदी मदने ते विषय घेऊन आमेन श्रेष्ठ बडव्या सामी गेली आमच्या सुजात आमका संभाळ संसाराच्या खोटापणाच्या आणि पासांचे देवतांका फरमावते परंतु तू ये सरकावेल्या पूजनच्या कुवारा आत्मेव बाळू संसाराला सीताना आणि त्याच्या हेरा खोटातल्या देवाच्या पदवेने मुकडा लटून घाला सत्मंता देवात सर पददाल बापा सर्गान भितरूनच्या रचणारा आणि जेसु ख्रिस्त आत्ताचे एकलास पुता कामच्या सुम्या तो पवित्र आत्म्यावर नियंत्रण समावतो तुनु येताम जन्माला अंता कांतने कससने अक्का कुर्सा जडलो अंता काने केपलो त्यामध्ये देवलो मधल्या जुवान चलो गार सडलो सर पददार देव बचाव जवाब बसला ऐंताम जीव्यांची आणि मेल्यांची मुसबी करून चलो सत्मंता पवित्र आत्म्या पवित्र सभे उत्तम बक्षणे पुढचे जीवन कोण आणि ससनाचे जीवित आमेन आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे रास आमकां येव तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जा नमान मरिये कोरपेन भरले समज सुभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कोरपेन भरले समज सुभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavati Maria नमान मरिये कुरपेन भरले समेत तुझ्या सुभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavati Maria Devache पप्पा कनी पुता कनी पवित्र आत्म्या एकडे बोर आमच्या दोळ्या आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दोऱ्या ह्यो साबत असो दिस या आयतराच्या दिसा आमका सोम्यान परत सांगत हाडला सबारड कळ्यो सबारड सोन्यो सबार समस्ये त्याच्यामध्ये देव आमका हरी एकल्या आमच्या नावान उलो करता ते आम्ही ऐकूंक शकता आज त्या सोम्याच्या हातात ह्यो आयतरसो दीस समर्पण दिव्या आईच्या या दिसाक जाय असली कृपा आम्ही मागून घेऊया आज या दिसा त्या देवाचो आत्मो आमकां सोलोन व्हरून दी Psalm 80 verse 7 दळबरांच्या सर्वेस्परा आमकां परतून वयर काड दळबरांच्या सर्वेस्परा आमकां परतून वयर काड दळबरांच्या सर्वेस्परा आमकां परतून वयर काड
दळबरांच्या सर्वेस्परा Psalm 80 verse 7. आज कालच्या दिसा दळबरांच्या सर्वेस्परा आमकां तुवें वयर उबारलाय. कालचो सगळो दीस तुवें आमकां चलोवन वेलाय. कालचो सगळो दीस तुज्या हजरपणान तुवें आमकां दवरलाय. आमच्या भोंवतणी कितले आकांत कितले अनवर आसल्यारी ताचे मदें तुवें आमकां सांभाळलाय. दळबरांच्या सर्वेस्परा कालच्या दिसा कशें आमकां तुवें उबारून धरलाय. आज परतून आमकां तूं करून धर. या दिसा या आयताराच्या दिसा परतून तुज्या उजव्या हातान आमकां चलय. कालच्या दिसा तुजो उजवाड आमी पळयला. तुज्या उजवाडान तुवें आमकां चलयलाय. आजच्या दिसा तुज्या मुखा मळसो प्रकाश आमचेर फांको दी. आज आमच्या जिवितांत तो उजवाड फांको दी. कालच्या दिसा आमच्या जिवितांत सवार ताळण्यो आयल्यो. सबार फावटी आमच्या जिवितांत अवकाश आयले, टेस्टिंग आयले जाल्यार देवा कालच्या दिसा आमी त्या ताळण्याक पडनातल्या पर्यंत सांभाळलाय. आज परत या आयताराच्या दिसा परत तू आमच्या भोंवतणी उज्याचो फागोर जावन राव आनी आमकां त्या ताळणेंत संपडनातल्या परी त्या ताळणेंत आमी बली जायनातल्या परी तू आमकां राख. ह्या आयताराच्या दिसा आमी घरातून भायर वता आसतना आमी हेरां लागीं उलयता आसतना तुजो प्रकाश जो म्हज्या मुखा मळार परजळटा तुजो प्रकाश देवा तो प्रकाश जी कोण हेरां पळयतात तांचे मुखामळे परजळूं दी. ही कृपा आमकां दी. आज ही कृपा आमकां दी. आज ही कृपा आमकां दी. आज ही कृपा आमकां दी. अर्घान जेसू अर्घान तुका सोम्या अर्घान तुका सोम्या. Psalm 62 verse 7. Psalm 62 7. आज देवा थंय आसा म्हजें धारण आनी म्हजी ओडवीक. तो म्हजे घटायेचें कडप देवच म्हजो आसरो. देवा कालच्या दिसा तू म्हजो आसरो जावन आसलो. म्हज्या जल्मांतावन तू म्हजो आसरो जावन आसलय. म्हजे जीण पर्यंत तू म्हजो आसरो. तुजे थंय म्हजो आसरो घेता. तुजे थंय म्हजो आसरो घेता. आमच्या मायकान म्यूट करया. थोडो वेळ त्या सोम्याची आमी स्तुती करया. थोडो वेळ त्या सोम्याक आमी अनुभव करया. थोडो वेळ आमी स्तुती करतना आज आमच्या जिवितांत सुटका देवोन येवं दी. आज तुज्या मुखा मळसो आमचेर फांकय आनी म्हाका सडवण मेळटली. सडवण दितल्या त्या देवातय आमचो संपूर्ण भवार्थन घट्टता स्तुती करया. हालेलुया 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 रियश कराला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. थैंक यू जीसस थैंक यू जीसस. हालेलुया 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 हालेलुया
Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, Jesus, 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 hallelujah. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Praise the hallelujah, Lord. hallelujah, Hallelujah. hallelujah, hallelujah. Thank Hallelujah, you, Jesus. hallelujah, hallelujah, Thank you, hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, thank you, Hallelujah. thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. Isaiah chapter 53, verses 2. Isaiah chapter 53, verses 2. इसाया प्रवाचं पुस्तक 53 अध्याय वड 2. Isaiah 53 verses 2. त्याच्या डोळ्यामुखार तो एका तरण्या जडापाशीन असलो, जडापाशीन वाढलो. सुखे करडे बैंतल्या पाळासारखो आम्ही ताचेर नदर घालीशी करूंक ताका सुरपाय नतली, आकर्षण नतले. आमची काळजां ताचेशी वडोंक ताका कसली सुसोबाय नतली, ताका कसली सुसोबाय नतली. वड 4. खरेच आमचे कष्ट ताणे भोगले, आमच्या दुखेचो भार ताणे घेतलो. जास्त बघून असलो देवान मार सतायल्लो म्हूण आम्ही ताचे विशीं चिंतल्या. आमच्या अपराधाक लागून ताका विधलो, आमच्या पातकाक लागून तो चिडलो. चेर पडले ख्यास्ते वरवीं आमकां शांती मेळ्ळी. ताच्या गाया वरवीं आमी बरे जाला. ताचेर पडले ख्यास्ती वरवीं आमकां शांती मेळ्ळी. ताच्या गाया वरवीं आमी बरे जाल्या. ताका कसले सुसरूपाय नतले, आमची काळजां आकर्ष जाल्यार ताच्या गाया वरवीं आमी बरे जाल्या. ताचेर पडले ख्यास्ती वरवीं आमकां शांती मेळ्ळ्या. आज त्या ख्रिस्तान ताच्या गाया वरवीं आमकां आकर्षित केला. ताच्या गाया वरवीं आमकां सोडवण लाभयल्या. आज आमी त्या क्रिस्ताक पांगरूंक जाय. आज आमी हेरां मुखार येताना, हेरां मुखार क्रिस्ताचो परजळ दाखोवंक वेताना आमी कसले आकर्षण आमी यूज करता. आमची तालेंतां, आमची जणवाय ह्या ताणें दिवची जणवाय, ताणें दिवची तालेंतां, म्हजें प्लॅन, ताचें प्लॅन, म्हज्यो मांडावळ्यो, ताच्या मांडावळ्यो, म्हजे पावंडे, ताचे पावंडे. आज ताका पाकून घेतल्या वेळार आमी हेरांक ताचे थंय आकर्शण करूंक शकता. आज स्वामी आमकां हर एकल्याक उलो दिता, आमी ताका पांगरूंक जाय. क्रिस्तस आमची सोबाय जावंक जाय. क्रिस्तस आमचे
आकर्षण जावंक जाय. त्या कृपे खातीर आमी मागया. त्या कृपे खातीर आमी मागया. आज या आयताराच्या दिसा आमचे जिवीत ताच्या हातान समर्पण दिवया. मागया भोव मोगाळ्या बापा, आज क्रिस्ताक आमी पांगरूंक ती कृपा आमकां दी. क्रिस्ताक आमची सभाय करूंक आमकां कृपा दी. बक्षण्याचे जिवीत जियो, समाधानाचे जिणी जियो, सेवेचे जिवीत जियो, ही कृपा आमकां दी. भोव मोगाळ्या बापा, आज ह्या वरवीं तुजी आशिर्वादां जोड घेवची, आशिर्वादां वांटची भुरगीं जावन आमकां तूं रूपीत कर. जेजूच्या पवित्र आनी बळवंत नांवान मागता. आमेन. आमेन. आमी सांगाता म्हणून येवतो 3 पटी उसारया. जेनेसिस 12:2 हांव तुजे तावने पोटभर जावंक जायतलो, तुजे राव आशीर्वाद दितलो आनी तुजें नांव वर्थ करतलो. आशीर्वाद. जेनेसिस 12:2 तुजे तावने पोटभर जावंक जायतलो, राव आशीर्वाद दितलो, वर्थ करतलो. जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुजे तावने पोटभर जावंक जायतलो, आशीर्वाद दितलो, तुजें नांव वर्थ करतलो. जातलो एक आशीर्वाद. प्रमाण मरिये कृपेन भरले. सोमी तुजे सुभाय आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मग अचानो आमी हेरांक आशीर्वाद जायचंय, हेरांक बक्षिल्ल्या मरेफात, आमकां दुखयल्ल्यांक बक्षिल्ल्या मरेफात. जेजू सांगले तुमकां दुखयल्ल्या पासत मागा मागा, तुमकां दग दितल्या पासत मागा मागा. कशें मागचे? आमी बक्षिना आसतना तांचे पासत मागूंक जायना. आमी बक्षिल्ल्या उपरांत तांचे मागूंक जावचें. आज मागया. कोण आमकां दग दिते आसात, कोणे आमकां दुखयला, अजूनही बक्षूंक जायना. एक बहीण म्हणटाली, ब्रदर बक्षूंक जायना. थोड्या फावटी कष्ट मारता. आज ती कृपा मागया. आज विशेषरान आमचे कुटुंब सुम्याच्या हातान समर्पण दिवया. आमच्या कुटुंबातल्या हर एका सद्यांक सुम्याच्या हातान समर्पण दिवया. ल्हान व्हड बेजाराय त्या सुम्याच्या हातान समर्पण दिवया. आज आशीर्वादा आमच्या कुटुंबातल्या हर एका सद्यांनी, भावान, भयणीन, सासूमाईन, मावान, वनयेन, दट्टन, बायेन, बहुचीन, अंकलान, आंटीन, आमच्या कुटुंबातल्या हर एकल्यानी ती आशीर्वादा जोडचे पासत आज विशेष मागे सांगाता म्हणून येवता 3 पटी क्लेम करूया. जेनेसिस 12:2 हांव तुजे तावने जेनेसिस 12:2 तावने पोटभर जावंक जायतलो, आशीर्वाद दितलो, तुजें नांव वर्थ करतलो, जातलो एक आशीर्वाद. तुजे तावने पोटभर जायतलो, तुजें नांव वर्थ जातलो एक आशीर्वाद. कृपेन भरले. सुमित जेसुबाया स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. समर्पण दिवया आमच्या भुरग्यांक. दोनी हात आमचे वयर बारया. मागया. हे वर्स स्पेशली भुरग्यांक खातीर मागचे परस आमची भुरगीं त्या सोम्याच्या कुर्सा मुळान त्या आमच्या भुरग्यांक दवरया. त्या सोम्याच्या कुर्सातावन वळशे थेंबो थेंबो रगत आमच्या भुरग्यांचे देवान येवन दी. हर एक तरेच्या अस्कत कायतान, बनपासतान, एडिक्शनातान तांकां सुटका मेळत दी. तांकां सतयता ते हर एक वायट स्पिरिट जेजूच्या पवित्र अमोलेक रक्तान बांदून जेजूच्या क्रुसा मुळा वचून पडत. बारूक 4:21 म्हज्या भुरग्यानो धैर्य घ्या.
देवा कुलमार आणि तो तुमका जबरदस्तीने दुश्मनाच्या हातात सोडयतलो. आज त्या भुरग्यांक सतयता ते हर एक पिढा, हर एक तराची वाईट सकत जेजूच्या नामान पळून दावांदी. कितले युवा जण सरीक सत्य असत, कितले युवा जण प्राय उतरून गेल्या. आज आणखी काम मिळवना, स्कॉलरशिप वेट करणं असत, डिप्रेशन असत, लोनलीनेस, सुइसाइडल टेंडन्सी सगळे त्या देवाच्या हातात समर्पण दिव्या. आज संसारात कितली भुरगी असतात ड्रग्सच्या गुलामपणा असतात. कितले इस्का लावेची भुरगी क्रिमिनल ऍक्टिव्हिटीत मेथेर असतात. मागे विशेष तरान आज कितले युवा जना आज रॉंग कल्चर अडॉप्ट करणं असतात. कितले युवा जण पाश्चात्य कल्चर अडॉप्ट करणं असतात. एव्हरीथिंग इज ओके म्हणते असतात. आज विशेष रान त्या भुरग्यांपासून मागया. आज कितले युवा जण आज त्यांचे कूड आज अपवित्र कर घेतल्या. मागया त्या भुरग्यापासून परत देव तांकां पाठी ओढून हाडच्या पासून मागया. या अस्कत काय तांकां भायर हाडच्या पासून मागया. कितली भुरगीं या राती सांगपुरो सुसाइड करचे चिंतला त्या भुरग्यांपासून मागया. स्वामी तांकां तांचे ते डिसिशन तांणी घेनातल्या परी, ते पंथाक पावनातल्या परी सैतानान तांच्या जिवितान घाल्ली हर एक मांडावळ जेजूच्या बहु पवित्र नावान, जेजूच्या बहु पवित्र खुर्साच्या बळार सगळे निष्क्रिय जावं दी. जेजूच्या नावान मागया. कितली भुरगी डिप्रेशन असतात. विशेष तांकां डिप्रेशन हाडतात खोटो आत्मो तांकां सोडून नसून या घडये जेजूच्या नावान. आमेन. आज कितली भुरगी एक्झाम प्रिपेअर करणं जात. कितल्या भुरग्यांची एक्झाम कॅन्सल जाल्या. आज ते निराश जाल्यात. विशेष तांच्यापासून मागया. कितले युवा जना बेजार आसात. कितले भुरगीं भियान आसात. तांचे रिझल्ट कितें येता म्हणलें भियान आसात. विशेष तांचे पासून मागया. विशेष सुमी तांकां बऱ्यांतले बरे अंक दिवन दी. देव तांच्या जिवितांत हे कितेंच वाईट जायनासतना रावूंक देव तांकां राखों दे म्हणून मागया. सांगाता म्हणून हे उतर 3 पट्टी क्लेम करया. जेनेसिस 12:2 राव आशीर्वाद करतलो तुझे नाव वर्ते करतलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुझे तावने कोट जावं देतलो आशीर्वाद करतलो तुझे नाव वर्ते करतलो जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 तुझे नाव वर्ते करतलो जावं देतलो हांव आशीर्वाद करतलो तुझे नाव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुवास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. कामातल्या हर एका भावनाक समाजात समर्पण घ्या. कितले जण घर काम करतले तांचे काम गेला. कितले जण ऑफिसान काम करता तांचे काम गेला. कितले जणांचे ऑफिस बंद झाला, कंपनी बंद झाल्यात. कितले जण टर्मिनेट केला. कितले जणांचे विजा कट केल्या. कितले विजाच्या समस्या असतात, विजा एक्सटेन्शन मिळवना.
कितल्याचे विजा कॅन्सल जाली कळंकूच ना. आज विशेष सगळे विजाचे प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम त्या सोम्याच्या हातान समर्पण देऊन येऊ तर सांगता म्हणून तीन पटी उसारिया. जॉब 22:28 तुझे येऊ सोने सफल जातलो आणि तुझे वाटेर उजवाड 28 तुझे सर्व येऊ सोने सफल जातलो वाटेर उजवाड थांबतलो. 22:28 तुम्ही येऊ सोने सफल जातलो आणि तुझे वाटेर उजवाड नमान मरिये कृपेन वरले समजे सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. परत एक पटी समर्पण देऊया. या दिवसांनी कितल्या जणांची इंटरव्ह्यू असा, कितल्याना विजाक अप्लाय करण्याचा, कितल्याने विजाक अप्लाय केले रिप्लाय येऊना, कितल्याने विजाक अप्लाय केले रिजेक्शन आयला, कितल्याचे मेडिकल फेल झाला. त्या हर एकला सोम्याच्या समर्पण देऊन येऊ तर सांगता म्हणून तीन पटी क्लेम करूया. जॉब 22:28 सफल जातलो आणि तुझे वाटेर उजवाड जातलो. जॉब 22:28 तुझे सर्व योजना सफल जातलो तुझे वाटेर उजवाड 22:28 सर्व योजना सफल जातलो नमान मरिये कृपेन भरले समय तुझे सुवायासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. हर एका पिढे स्थान तर सोम्याचा समर्पण देऊया. टीबी, ब्लड प्रेशर, कॅन्सर लास्ट स्टेज, कॅन्सर फर्स्ट स्टेज, कितल्या आज जाऊन परत देदेस पोचल्यान, कंगाल झाल्यान, निराश झाल्यान, आज किमो घेऊन थकून गेल्यान, पुरो झाला. एक पटी या खेदळा ये किमो मुग्ध तांबळे ये किमो घेऊन येताना निराश कितल्या कंगाल जाऊन येतात, नित्राण जाऊन येतात. विशेष त्यावर एकल्या सोम्याच्या समर्पण देऊया. माग्या तर सोम्याची काकुळ त्यांची देवनी सिल्विया म्हणल्या भुरग्यापासून विशेष माग्या सोमी ताका स्पर्श करून दी, सोमी ताका गुण करून कम्प्लिटली ताच्या कुडे असले कॅन्सर सेल्स जेजूच्या नावान कम्प्लिटली जेजूच्या नावान नफैस जाऊन दी, जेजूच्या नावान नफैस जाऊन दी. ताचे सगळे एकलो भाव डॉक्टरने सांगला त्याच्या पोटांत अनकिटी कट झाल्या या ब्लॉक झाल्या, ताका मोशन पास करूंक जातात ना. विशेष मागे असो मी ताका स्पर्श करून कितल्या मेंटल डिसऑर्डर, सायकॅट्रिक प्रॉब्लेम सोम्याच्या त्या भेटून पीसीओडी समस्ये, युट्रसन समस्ये, कितल्या भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात सोम्याच्या तान भेटून देऊया. माग्या सोम्याची काकूळ त्यांच्या जिवितान देऊन येवचे पासून कितले जण प्रेग्नेंट असतात, प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स असतात त्यांच्यापासून माग्या. कितली लहानशी भुरगी जल्मली हॉस्पिटलांत असतात, आयसीयूंत असं जाऊन पुरो, NICUंत असं जाऊन पुरो, इन्क्युबेटर असतात. विशेष तांकां सोम्याच्या तान भेटून दिवस सांगाता म्हणून नेऊत तीन पटी क्लेम करूया. जरमया 32:27 हांव सुरेश सगळ्या मनशां प्लस देव. जरमया 32:27 मनशां प्लस देव का किती असाध्य मान मरिये कृपेन भरले समिती सुवायासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. एक्झोडस 14:14 आज विशेष कितल्याचे कोर्टाचे केस, जाग्याचे समस्ये, कितले जण कोणी फसयला, कोर्ट फिर्याद म्हणून रॉंग केस करणं, कोर्ट केस घालणं, जैलान गेला एक बैड जैलान तसा विशेष त्या बहिणीपासून माग्या रॉंग रिझन पासून त्या बहिणीक अरेस्ट करणं, तिचे वैर फोटो सगळे किती घडवून ते असले पुरा रेकॉर्डिंग करणं, तिचे वैर केस गेल्या. विशेष तरान कोणे त्याच्या वैर केस केल्या, विशेष तरान तांकां सोमी स्पर्श करून दे. एझेकिएल 36:27 हांव मुजत व तुमचे भितर घालतलो, तुम्ही म्हज्या कायद्या फर्माला सरळ करतलो, म्हज्या आज्ञा तुम्ही पाळीश करतलो. विशेष तरान मगाचे न्हू त्या बहिणी पासून विशेष तरान माग्या. आणि त्या बहिणी परी कितले जणांक आज अनितीन जैलान गेला,
त्यांनी कितेच सुख करू ना तांचे ड्युटी करेक्ट करनासले तसल्यांक जैलान गेला कितले जाणांक फसयला ट्रॅव्हल बॅन गेला विशेष राहन माग्या ज्या कोणी ते केला तांचे मन परिवर्तन जावचे पसत आणि तांचे असले सगळी केस राईट ऑफ जावचे पसत क्लियर जावचे पसत एझेकिएल 36:27 मगाच्यानो आज विशेष राहन ऍटलीस्ट 21 टाइम्स हरियेकले आम्ही माग्या काकोळती पसत त्या बणीन आता शिसत असले कितलेशे जाणा आज तांच्या कुटुंबात पयस आसात आज कोणाचेर वस्तू टाईट केस गेल्या भायर येवंक जायनातल्या परी आमचो देव भोव वर्तो आमचो देव भोव फतवेदार आमचो देव सत्यवंत देव जफान्या 3:17 जैत दितलो जुजारी आमचो देव आमच्या देवा कसा असले की तेच ना विशेष राहन आमच्या त्या सोम्याच्या हातांत त्या बणीक आणि ताचे बरेच कितले जण अनितीन जैलांत आसात अनितीन फसल्यान तांचे पासून समर्पण दिवन येवतर 3 फावटी कट्टेतल्यान क्लेम करया एक्झोडस 14:14 तुमच्या खातीर तुम्ही शांत राहा नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुगाय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या क्रेशकणान जाता जाल्यार आमी दिंबेर पडया दोनी हातांचे वयर बारया विशेष या क्रेशकणान इस्रायल अमेरिका इराण आणि सगळे भोवतणीचे राष्ट्र या राष्ट्रांच्या मुखेल्या राष्ट्राच्या मुखेल्या सोम्याच्या तान भेटून देवया आणि मागया मनशान तावन येजूस रावोंक साध्य मनशान तावन तांचे काळीज बदलूंक साध्य आज आम्ही देवाच्या भुरग्यांनी सांगाता मेळून दोनी हातूय रुबान आम्ही त्या मुखेल्यांपासून मागल्या मगाच्यानो आमचो देव खंडीर जावन आमचे मागणे ऐकतलो देव ताणे सांगला म्हाका उलो मार आणि हांव तुका जाप दिता मागा आणि तुम्ही घेतल्यात तू म्हाका सोदतना हांव तुजे बोगले नसता संवसाराच्या अखेर पर्यंत तुजे सांगत असता ज्या कोणे कान रसल्यात तो ऐकना किते देवाचे उतर म्हणता ज्या कोणे कान रसल्यात ज्या कोणे कान आकारल्यात तो ऐकना किते आज आमचो देव ऐकतलो आम्ही दोनी हातोय बारया हे सगळे राष्ट्रांचे फुडारी पवित्र आत्म्यान भरून दित म्हणून पवित्र आत्म्यान भरून दित आज माग्या सगळे राष्ट्रांचे फुडारी पवित्र आत्म्यान भरून दित सांगता म्हणून येऊ तर सांगता म्हणून 10 पटी मुखाच्या 10 पटी घट्टतल्यान दोनी हात रुबान आम्ही सांगया आयजाया 11 स्वतःची येऊन रावतलो
Perciò pensare virente Isaiah 11. Isaiah 11 Saraswati Mata Cheriam Rautalo, Sanmaya Sani Samsone Satmo, Undisani Podve Satmo, Saraswati Shanapana Sani Grandi Satmo, Isaiah 11 Saraswati Mata Cheriam Rautalo, Sanmaya Sani Samsone Satmo, Isaiah 11 Saraswati Mata Cheriam Rautalo, Sani Samsone Satmo, Undisani Podve Satmo, Ispraja Shanapana Sani Birandi Satmo, Naman Marie Kurpen Berle, Summit Yosovaya Sastriam Bitter Tun Sadev, and Sadev to Jakush Fall Jesu. Maria jama jama ye amamya kadevne tikara tane jama nachi pale rame. खुणाक एक व्यक्तीक लेफ्ट पायाच्या दोंपरा गाठीच्या इतकेशे वैर पेंगतात जाऊन दोंपरा गाठीच्या मध्ये किती समस्या असतात जाऊन पुरो स्किनचे प्रॉब्लेम असतात जाऊन पुरो या जर हाडाचे समस्या असतात जाऊन पुरो त्या व्यक्तीक जेजू स्पर्श करण्याचा तसेच लेफ्ट हाताच्या मससाने समस्या असा कोणाक जेजू त्या व्यक्तीक याकडे स्पर्श करण्याचा कोणाक हांगासर दुख असा या पहिले दुख असले तुम्ही टेस्ट करा चेक करा आणि कोणाक एका व्यक्तीक पोटान समस्या असा जाऊन पुरो डायजेशनचे इश्यूज असो जाऊन पुरो त्यातला पोटान तपल्या पर्यंत जेजू त्या व्यक्तीक स्पर्श करण्याचा दोन्ही हातांचे वैर बार्या विशेष सरान सम्याची काकोळत हर एक ताच्या भुरग्याचे देवन येवनी या मागण्या उपरांत कितले जण युट्यूबाचेर या मागण्या ऐकतात कितले जण या घडे युट्यूबाचेर या मागण्या ऐकून असतात या झूमचेर ऐकून असतात कितले जण लिंक हेरांक दान दितात जाऊन पुरो 10 जणांक 15 दान दितात या मागण्या विषयी सांगतात विशेष ती देवाची सुवार्ता प्रगट करतात विशेष तांकां स्वामी स्पर्श करून अभिषेक करून आज कितल्यांना बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात आज कितले जण तांचे जाऊन पुरो तांचे कितें बिझनेस स्टार्ट करूं येते असतात आज कितल्यांचे सर्जरी आसा कितल्यांचे मेडिकल टेस्ट आसा कितल्यांचे रिपोर्ट येऊन आसा हर एकल्या स्वाम्याच्या समोर कोणी घट्टपणान स्तुती करया हालेलुया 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 यशिया बारा दिवस कादिगिरा बारा दिवस शिरा बारा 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 उद्धाराने मोकार चालू साई त्या भुरग्यांक दिस सणी नाही दिस सणी नाही तुझ्या भुरग्यासमोर कर मोगान तुझ्या भुरग्यांच्या मोगान हर एककडे तुझ्या भुरग्या राखून रावताय करताय एका दिसा तम्या भौमकाळ बाप्पा साया प्रवाच्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे तुझ्या भुरग्यांक दया दाखव वाट पळण साई तुझ्या भुरग्यांक दया दाखव वाट पळण साई तुझ्या भुरग्यांक आशीर्वादित करून वाट पळण साई या हर एक तुझ्या भुरग्यांक या घडी तुझ्या उतराच्या इन्फ्लुएन्स कालीवरची हर एक तुझ्या भुरग्यांक या घडी तुझ्या आता समर्पिता ओम मंगळा बाप्पा तुझ्या बहु पवित्र अमल रगत त्यांच्या माताच्या केसांना पाच रक्षा करेल तुझ्या हर एक कृष्ण वाळत वळण येऊन त्यांच्या कुडी असल्या हर एक पीडा त्यांच्या कुडी असल्या हर एक तऱ्हेचे उणे तुझ्या मध्ये असल्या हर एक टेन्शन हिरा रे आज या घडी तुझ्या आता समर्पिता कर बाप्पा तुझे ते उणे असले हर एक पण बहिष्कार त्या बेसवाने त्यांना आशीर्वादाने बाप्पा आयतर असो दिस त्यापासून जीव त्यांना पाहू कर त्याच्या पवित्रने बळवून नवा आमेन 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 मेमोरारे उदास तो ये Udastori bodalam kamriyet jasrana ulo tuadar matullo नमान मरिये कुरपेन बरले सुमित येसुबैसा स्त्रियां तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या शादी तो साता आणि सदा सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड
Praise the Lord. Praise देवाक the आज Lord. आम्ही अर्घ्या दिवी परत येणं व दीस ताणे आमकां दिला सांगाता ताणे हाडला विशेष रान आम सॉरी आज एक 5 मिनटां लेट जालें हांव हांगासर कॅल्गरी येयला हांगासर लिडर्स सेमिनार आसले CCCRS तांचे सेमिनार आसले सो थंय जावन येताना लेट जालो कितें म्हळ्यार इल्लेशे पयस आसा तर लेट जालो बुक्षया फाल्यां जावन टायमारच करतला तशेंच कोणाक तुमकां टेस्टमनी धाडूंक आसा कोणाक पिटिशनां धाडूंक आसात कोणाक मागण्याची गरज आसा तुम्ही 9900332411 या नंबराचेर तुमचे मेसेज तुम्ही धाडा तशेंच हर एका दिसा सांजेर इंटरसेशनाक जॉईन जाया इंडियाचो टायम जाता 11 वरां कुवेटचो टायम 7:30 जावन 8:30 पणजेचो आनी दुबयचो टायम 8:30 जावन 9:30 जी कोण कॅनडा आसात माउंटन टायम 10:30 in the morning Eastern time 12:30 in the morning मनाचे मागणे जे कोण तुम्ही कॅल्गरी टाउन या ईस्टर्न टाइम कॅनडा टाउन जॉईन जातात 10 जावन 5 मिनटां टोरंटो अतिशय नसले ईस्टर्न टाइम 12:05 माउंटन टाइम 10:05 तुमकां इंडियात आसल्यां केशांत आसल्या सगळ्यांक बद्द आसा ह्या मागण्याची लिंक हेरांक धाडा हेरांक तुम्ही दिसया कोण युट्यूबाचेर तुम्ही जॉईन जाल्यांत आमचे लिंक तुम्ही आमचे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून जरा सबस्क्राईब करा प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू God bless Praise the you Lord. too. Thank you.